हो करी जा। अरे सबका के तो देते बाड़ी, हमरा मन रखना बा। डीजे संदीप राजनिकी तमकुही राज कुशीनगर। खेला जवन चलत रहला मुजिया के ओरी, छाछे पतुआ जब पकड़ाइल बाड़ू गोरी। छोड़ दे मोहम बाकी हो नहीं छोड़ी, मारो ना बहाना बोल के तनाया गोरी। इसमें के उसमें माघ में के पूस में कोई दी हो हाला चुमा देव नहीं घुस में। खेला जवन चलत रहला मुजिया के ओरी, छाछे पतुआ जब पकड़ाइल बाड़ू गोरी। छोड़ दे मोहम बाकी हो नहीं छोड़ी, मारो ना बहाना बोल के तनाया गोरी। इसमें के उसमें माघ में के पूस में सुना कोई दी हो हाला चुमा देव नहीं घुस में। डीजे संदीप राजनिकी तमकुही राज कुशीनगर। हमारे फेरा में खाली रहता रहो यार, खानी कर के तू कहता रहो। पहिले भी कुछ नहीं लिहले रही, रहलू नादान छोड़ दिहले रही। इसमें के उसमें माघ में के पूस में कोई दी हो हाला चुमा देव नहीं घुस में। खेला जवन चलत रहला मुजिया के ओरी, छाछे पतुआ जब पकड़ाइल बारू गोरी। छोड़ दे मोहम बाकी हो नहीं छोड़ी, मारो ना बहाना बोल के तनाया गोरी। इसमें के उसमें माघ में के पूस में कोई दी हो हाला चुमा देव नहीं घुस में। डीजे संदीप राजनिकी गाजीपुर हारी ओम नगर। हसड़ी रानी ना दीपक राजपूत, सब लोग जानेला ना बोला तानी झूठ। आओ पतु भाव तनी खाए बबूनी, देखो ताखे सरिया लुकाए बबूनी। इसमें के उसमें माघ में के पूस में कोई दी हो हाला चुमा देव नहीं घुस में। खेला जवन चलत रहला मुजिया के ओरी, छाछे पतुआ जब पकड़ाइल बारू गोरी। छोड़ दे मोहम बाकी हो नहीं छोड़ी, मारो ना बहाना बोल के तनाया गोरी। इसमें के उसमें माघ में के पूस में कोई दी हो हाला चुमा देव नहीं घुस में। मोबाइल नंबर 95 010 51 335।